नाज़रीन, सिंध के मुख़्तलिफ़ शहरनि में बदअमनी चोट चढ़ी वही है। अगवा, फुर, धाड़नि ऐं चोरियूं जूं वारदातूं वधी वयूं आहिनि, पर पुलिस बदअमनी ते ज़ाब्तो आणण में मुकमल तौर नाकाम थी वही है। सिंध पुलिस मुख़्तलिफ़ इलाइक़नि में बदअमनी ते ज़ाब्तो आणण लाइ लाॻापियल थाणनि जा SHOs तोड़े अमलो भी तब्दील कंदी रही है, पर ॾुखारियुनि वारदातुनि जीअं जो तीअं बरक़रार आहिनि। गंबट मां पुरसरा नमूने गुम थियल नीगर अबूबकर शेख जो पतो न पइजी सघियो आहे। वारसनि खे अगवा जो शक ॾेखारींदे थाणे ते NC पिणु दाख़िल कराए छॾी आहे, पर पुलिस नीगर जो पतो न लही सघी आहे। उन हवाले सां असां सां वीडियो लिंक ते मौजूदु आहे गंबट मां धरती TV जो रिपोर्टर मुमताज़ मेमन। जी मुमताज़, इन हवाले सां वधीक कहिड़ा तफ़सील आहिनि? हाँ जी बिल्कुल, मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जेको ॻोठ अली मुराद शेख मरखंडवासी जेको किताबी शागिर्द आहे अबूबकर शेख, वो जेको आहे जेका दीनी तालीम हासिल करण लाइ हिते गंबट में रहंदो आहे, उहो जेको आहे गुज़िरियल 12 ॾींहंनि खां वठी जेको आहे पुरसरा नमूने गुम थी वियो आहे। जॾहिं त वारसनि पारां जेको आहे निंगर जे जेको अगवा जो शक आहे उहो ज़ाहिर कयो वियो आहे। वारसनि पारां जेको आहे गंबट थाणे ते NC बि कटराई वई आहे। मां तव्हांखे ॿुधायां त हुन सिलसिले में जेके उन निंगर अबूबकर शेख मरखंड जा जेके वारस आहिनि, उन्हनि जो चवणु आहे त जेको असांजी कंहिंसां बि का दुश्मनी न आहे। असांजो जेको निंगर आहे अबूबकर शेख गुज़िरियल 12 ॾींहंनि खां वठी जेको आहे पुरसरा नमूने गुम थी वियो आहे, जंहिंजो इतला जेको आहे असां हद जी पुलिस खे ॾिनो आहे, पर हिन वक़्त ताईं जेको आहे जेको निंगर आहे उहो असां ताईं असां सां न आहे मिली सघियो। हिननि जेको आहे SSP खेतपुर मलक ज़फ़र इक़बाल समेत जेको आहे वसवारनि खां मुतालबो कंदे घुर कई आहे त जेको निंगर आहे अबूबकर शेख जेको दीनी तालीम हासिल कंदो आहे गंबट में, उनखे फौरी तौर जेको आहे हथु करे असांजे हवाले कयो वञे। हिननि जो वधीक इहो बि चवणो हुयो त असांजी कंहिंसां बि का दुश्मनी न आहे, पर ख़बर न आहे त निंगर एतिरनि ॾींहंनि खां किथे गुम थी वियो आहे। हिननि जेको आहे वसवारनि खां मुतालबो कंदे घुर कई आहे त फौरी तौर जेको आहे असांजो निंगर जेको आहे असां सां मिलायो वञे।